हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मान ऊं बहुत बहुत स्वागत है। आशा करूं आप सब ठीक वोला और भगवान आप सबने सुख रा दिन दे। आज फेर मारवाड़ी हुकारा बात लेन आया हूँ ब्राह्मण देवता और नाई जी री, और उण बात रो लास्ट भाग है। और ब्राह्मण देवता नाई जी जिण समय रे मो गंगा जी रवाने होया और ब्राह्मण देवता नाई जी रे हाथे कौल किया। नाई जी ने कह्यो, भाई जिण जगह रुकोला और आप मने नवी बात पूछो तो मैं आपने ठाए ठाए बात हुणावोला। तो आगे 9 दिन बुआ 9 रात बारे रस्ते में रिया, जड़ तक नाई जी जकी बात पूछी, उण बात रो जवाब ब्राह्मण देवता बड़े ही होशियारी रे साथ दियो। ब्राह्मण देवता तो बहुत ही बड़ा ज्ञानी पुरुष हा और नाई जी बातों रा शौकीन हा। तो अबे जको बे गंगा जी रे कने पहुंच गया। गंगा जी रे कने पहुंचा जणो आज गया लास्ट रात है और दिन उगते ही गंगा जी रे मो पहुंच जाई, बाद रे मो गंगा स्नान करी। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो है, नाई जी आप शहर रे मो जावो और घोड़े रे दोणा लेना वाला एन अपने ही फल फ्रूट है, जो भी आटा पानी सामान लाणो है जको लियाओ। तो ब्राह्मण देवता 10 रुपया देन मेल्या और नाई जी ने कह्यो, आप लेन आवरा। तो नाई जी रे तो मन में विचार हो कि आपने कोई सवाल मिल जावे तो एक आध बात आपे आज भले हुण लो और पसे हवारे गंगा जी जाता रहो और गंगा जी हूँ पसे जाता रहो पासा अपने जको नगरी। एन ब्राह्मण देवता हूँ अपने इतना ही कौल करयावड़ा के बिसे मैं पूछूं जकी बात नहीं बताओ तो मैं पासो आ जाऊं। पण हमें घरे रवाने हो जणो पसे कोई कौल कियोड़ा है कोनी, घरे जावण नो कहो तो घरे तो जावा ही जासा। इयो करन रवाने होया, शहर रे मोय बड़िया, मोय बड़िया जणो कोई तरह रो कहीं नयो सवाल मिलियो ही नहीं नाई जी ने। नाई जी मन में विचार देख्यो रे, आज आपन ने नयो सवाल मिलनो मुश्किल है, पण देखो बाजार में जाओ, देखो नी की करवे, कोई नयो सवाल मिले तो आपे लेना। तो घोड़े वास्ते दोणो लियो है और फल है, फ्रूट है, साग सब्जी, जो भी चीज जरूरत ही, वा चीज ले नाई जी पाछा रवाना होया। पाछा रवाना होया उन टाइम राजा रो महल हो, राजा रे महल रे कने वे निकलया। उन समय मो छह स्त्रियों बैठी और छह स्त्रियों आपस रे मो बैठी, आंखियों रे मो पानी नोके, छह बैठी रोवे और मन में विचार देखे रे भगवान केड़ी करी है, एड़ी मन में नी होसी तो ही मोरे में आ केड़ी करी है। बे आपस रे में इयो बातों करे रोवे। नाई जी मन में विचार देख्यो, अब के जान पे ब्राह्मण देवता ने पूछो, आ बात मने भारी लागे। तो ब्राह्मण देवता ने जान पूछो, अन ब्राह्मण देवता अपने आ बात बता नी सके, क्यों हम के तो लोहे रा सणा है, लोह रा सणा दोतों रे नीचे भागे कोनी। तो नाई जी आन सामान तो खोले में को मेल्यो नी, बराबर ठिकाणे ज मेल्यो जटे रसोई बनावणी उठे। घोड़े ने जान दोणो नोक्यो और घोड़े ने सा पान रसोई बीजी बनान ब्राह्मण देवता ने कह्यो, ब्राह्मण देवता, आप बात हुणाओ, मैं आपने बात पूछूं। तो ब्राह्मण देवता कह्यो कि केड़ी बात पूछो? तो नाई जी बा बात बताई कि मैं बाजार रे मो गयो और बाजार रे मो जिन टाइम पासो आवे उन समय रे मो छह स्त्रियों बैठी ही और बे ही कोई भले घर री और बे छह आपस रे मो रोवे ही, रोवती रोवती के भगवान मोरे मो केड़ी करी है। तो मैं मन में विचार करूं कि भगवान उनने मो केड़ी करी है, तो आपने आ बात याद मारे हिसाब तो है कोनी। अगर आपने याद हुए तो आप मने आ बात हुणावो। तो ब्राह्मण देवता रसोई बीजी कर नाई जी ने बात हुणावे। तो ब्राह्मण देवता तो मोडे बात न होकारा दे नाई जी। तो आप अण बात री उडीक करो, मैं बात ने रिकॉर्डिंग करो न होकारा दे अपने हाथे पन्नालाल। तो पन्नालाल महाराज तो बा बात हुणावे। होवे। एन नाई जी दे है हुंकारो। हुंकारो। तो ब्राह्मण देवता नाई जी ने के, नाई जी हुणो। होवे। बे थे सही स्त्रियों देखी नी। अरे। बे राजा री राणियों हती। हवे। नाई जी के राजा री राणियों? हवे। के हाँ, राजा री राणियों ही। पण राजा री राणियों हती तो उठे कऊं करे? हवे। तो ब्राह्मण देवता के आप उतावळा मत पड़ो, आपने पूरी बात हुणाऊं। हवे। आप जो नेसे होकारो दो, नींद मती लो। लेजो। हवे। एन आपने बात पूरी मैं हुणा देऊं। अरे। तो ब्राह्मण देवता के आपे जठे बैठा हूँ, अठे एक नगरी, नगरी रो राजा हो। हवे। वो राजा कई है, पहला ब्याव शादी करन एक राणी लायो। तो बा राणी महलों रे मों रे। अरे। आप जाणो उण राणी रे औलाद कोई नी। अरे। राजा रो ब्याव होयो ने 5-7 साल होया। हवे। और 5-7 सालों रे मों राजा रे तो औलाद ही को नी। तो नगरी रा लोगों कह्यो राजा ने, राजा, हवे। आप तो राजा हो, आपरे घरे तो हात राणियों वे तो ही खटे। अरे। आपरे घरे सोननो नी है, नैनो मोटो ही धिया पोता नी है। हवे। जद तक घरे औलाद नी है तो आपरे अण राज रो भागीदार कुण? हवे। आप तो बूढ़ा होया न पछे वो राजपाट कुण हंभाळी? हवे। तो राजा ने आ बात ये लागी। अरे। के बात ही सही है, आपे बूढ़ा होया। हवे। एन आपों पछे वो राजपाट कुण हंभाळी? हवे। पण खैर करो कऊं? अरे। राजा रे मन में होची के अपने जण राजा रे घरे आपे ब्याव कीनो है। हवे। उण राजा रे हात बेटियों है। अरे। हेंगों मोटी बेटी है जको तो आपने परणावड़ी है। हवे। एन से उण राजा रे घरे है। बैठी। हवे। तो आपे उण राजा ने पूछो। अरे। तो आपने राजा वे जको बेटियों परणा सके। हवे। एन बेटियों परणावे तो अपनी औलाद, हवे, हो जावे। हवे। तो राजा एक दिन है जको उठे आपरे ससुराल गया। हवे। ससुराल गया, आपरे जको सुसरे जी ने बात करी राजा ने। हवे। के मारे जको ब्याव कियोड़ो है आपरे अठे, आपरे घरे में तोरण बांध्यो। आज 7-8 साल होया है। हवे। 7-8 सालां ही मारे घरे सोननो नी होयो। अरे। तो भगवान हूँ आशा करूँ मारे सोननो होणो चाहिए। हवे। पण खैर भगवान रे आगे किणरो जोर हाले। अरे। तो मैं आपने कहूँ कि भाई आपरी ये जको एक कन्या है। हवे। और अण कन्या रो ब्याव, एक कन्या मने भळे जोरी। परणा दो। हवे। और एक कन्या भळे परणाओ तो दो ही बहनों बैठी रही। हवे। और बच्चों ने रमाई खेलाई। हवे। दोनों री होंगो हुई। अरे। तो राजा रे जको एक कन्या धके परणावड़ी, राजा हंसतो हंसतो राजी राजी उणरो ब्याव करण वास्ते होकारो दियो। हवे। के मैं मारी कन्या रो एक भळे ब्याव थारे हाथे करवा दूं। हवे। पण पहला कऊं एक राजकंवरियों ने पूछता। अरे। के फलोणे राजा हूँ ब्याव करणो कराऊं जको थे ब्याव करने वास्ते तैयार हो के नहीं हो? हवे। तो पहला री समय रे मों राजकुंवरिया रा कठे कठे स्वयंवर होता, तो उण राजा आपरी उण जको बेटी ने पूछ्यो। हवे। के बेटा, जठे थारी बहन रो ब्याव कियोड़ो वे, उण जगह हेंगों मोटोड़ी बेटी ने कह्यो थारो ब्याव कर दो। हवे। तो थे दोई बहनों संपत्ति हूँ रहजो। अरे। और आ बात मैं जको मंजूर कर दी। हवे। तो बे सही बोली। अरे। के पिताजी, म्हे ब्याव करो तो म्हे सही एक ही आदमी हूँ करो। हवे। और म्हे जगह जगह अलग अलग ब्याव करो को नी। नी। तो राजा कह्यो, रे बेटा, थे सही एक जगह ब्याव क्यों करो? हवे। एन थोने हेंगो नी ठिकोणे ठिकोणे, हकरे ठिकोणे ब्याव करो थोरो। हवे। और हकरे ठिकोणे थोने परणाओ। अरे। थोने दायजो देओ। हवे। और हाथी घोड़ा जको मारे रावळे हूँ मने मिली। अरे। जकी चीज वस्तु थोने देर मेलों, थे सही एक जगह ब्याव नी करण। हवे। तो बे सोई है जको मोनियो नी। अरे। और सही के म्हे ब्याव करो तो म्हे उठे हेंग सही भेळो भेळो करो। हवे। तो उण राजा कह्यो भाई, जको बेटियों रो पिता हो। अरे। उण कह्यो, सही थे एक रे ब्याव करो एक हाथे, तो मने उणने पावणों ने पूछणो पड़ी। तो उण राजा ने पूछ्यो, भाई, म्हारी बेटियों है छ। अरे। एक रो ब्याव थोरे हाथे करूं। हवे। तो बीजोड़ी पांच ही के मैं ही और भेळी जाऊं। हवे। तो मैं जाणूं भाई, छों री ब्याव थोरे हाथे मैं कर दूं। अरे। पण आप है जको छों रे हाथे नी करणो चाहो ब्याव। हवे। तो म्हारी बेटियों जनानी महल रे मों है। हवे। आप जान बाऊं मुलाकात कर लो। अरे। और बाऊं बातचीत कर लो। हवे। तो राजा रे रावळे में तो हात हात राणियों होती सा। अरे। एन बोरे तो कोई अड़ाव हो कोनी। हवे। तो राजा के मैं आपरी बेटियों बात कर लेऊं। हवे। तो जनानी महल में गया है। अरे। और उण राजा री बेटियों रे हाथे, आपरी हाळियों रे हाथे बात करे। हवे। तो बे हाळियों ही छी, हवे। ब्याव करे पछे तो घर री स्त्री वे सा। हवे। तो बे के म्हे ब्याव करों तो आपरे हाथे। हवे। और म्हे छ से ब्याव करों। अरे। तो राजा कह्यो, म्हारे कई अड़ाव कोनी। हाँ। आप छ ही ब्याव करो तो ब्याव कर लो। अरे। और म्हारे तो अण बात रो कोई एतराज है कोनी। नी। तो छ ही बहनों बोली, भाई, ब्याव तो कर लेवों। अरे। पण जकी म्हारी हेंगों मोटोड़ी बहन थाने परणावड़ी है नी। अरे। वा बहन म्हारे दासी बण रहती वे। हवे। तो म्हे ब्याव करों। अरे। और ईंजी तो म्हे ब्याव करों कोनी। नी। उण राजा मन में विचार देख्यो रे, अपणे घरे राणी है। उण राणी तो कदी अपणे गुळ री गाळी दी कोनी। नी। एन कदी है जको अपणे सताया नी। अरे। और बहुत ही बढ़िया स्वभाव री राणी है। हवे। उणने कीकर दासी वणनो मंजूर कराऊं, अन छों ने कीकर लेन जाऊं। हवे। तो राजा हूँ कौल करिया कि भाई राजा, म्हे हालों तो छ ही भेळी इन छों रा फिर। हवे। एन आप है जको म्हारी बहन ने दासी बणान रहवण देता वो। अरे। तो ईज म्हे हालों, नी तो म्हारे मूं तो पासल थे छोड़ दीजो। अरे। तो राजा कह्यो, मने मंजूर है। हवे। उणने मैं दासी री जगह राखूं, थाने मैं जको पटराणी री जगह देऊं। हवे। तो राजा रो प्रेम उण मोटी राणी रे हाथे बहुत खूब हो। हवे। और राजा ने उण राणी वगर 1 मिनट ही नी सले हो। अरे। पण खैर भगवान तो औलाद नी दीनी तो करे कई, ब्याव बीजो करणो पड़्यो। हवे। तो राजा जोन सड़ान लेन आया है। अरे। आ धूम धाम बे छ ही राणियों ने परणीजन आपरे नगरी रे मों लेन गया। हवे। तो उण मोटोड़ी राणी ने कह्यो, भाई, थाने तो दासी वण रहणो पड़ी। अरे। और रो तो भले ही म्हारे रावळे रे मों, उणमें तो कई अड़ाव है नी। अरे। पण रहणो थाने दासी वण पड़ी। हवे। तो खैर राजा रो आदेश वे। अरे। जणो बा राणी कई कर सके। हवे। तो उण राणी कह्यो, भाई, आप को तो मैं दासी वण रहने तैयार हूँ। अरे। आप राजा हो, आपरो जको कहणो है जको मने मंजूर है। हवे। एन आपरे आदेश धके मैं कठे जाऊंला। अरे। म्हारो सारो तो आप ही हो, आप म्हारे भगवान परमेश्वर हो। हवे। तो वा तो बणी दासी, छ ही बणी बे पटराणियों। अरे। और बा हातवीं है जको उठे दासी री जगह रे। अरे। तो देखो भगवान री कुदरत है। हवे। एन भगवान के मारणियो तारणियो मोटो वे। हवे। जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई। कोई। बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। होय। तो 5 साल भळे होया। हवे। 5 साल हूँ बोरे छों मूं एक री है जको पेट नी मंडियो। हवे। और एक री धिया पोता होया कोनी। नी। देखो भगवान री कुदरत। अरे। 5 सालों ही पसे। हवे। जकी दासी वणन रही। अरे। उणने गर्भ रे मों बच्चो मोटो वे। हवे। और राजा कह्यो रे, हे भगवान, हे परमात्मा। हवे। थे तो डाली नमाई तो हासी नमाई। अरे। खैर, आ पहला नमाई होती तो मैं ओ छों हाथे ब्याव ही क्यों करतो? अरे। मैं छ जणियों ने, अने छ राणियों ने लाई। हवे। और अरे अजे पेट रे मों एक ही बच्चो नी। अरे। और एक ही बच्चे ने हाल तक जन्म दियो नी। हवे। पण थे जको दासी वणन आ रे। अरे। और इणने जको ओ गर्भ ठहरियो है। हवे। और इणने पेट में बच्चो वे, लेकिन म्हारो ओ बच्चो तो म्हारो ही है। अरे। पण खैर भगवान, जकी थारी इच्छा है, थारे धके तो मैं कठे जावां, आपरा तो म्हे सब बाळक हो। अरे। तो वा जकी दासी वण रे ही उणी है जको राजा सेवा करावे। हवे। और सही राणियों ने कह्यो। अरे। कि आपरी दासी तो आप मानो। हवे। पण है जको इने थोड़ो ख्याल राखजो। अरे। और इने पेट रे मो एक बच्चो है। हवे। सही उण राणियों मन में विचार देख्यो रे, अपणे सौ रे तो पेट रे मो आज तक हाल तक कोई छोटो मोटो बच्चो है नी। अरे। अणे जको दासी बण्योड़ी है न आ अपणी बहन है। अरे। अणे पेट हूँ अगर बच्चो हो गयो। हवे। तो अपणो तो सौ री मान घट जाई। घट जाई। हवे। एन अपणे तो ए राजा जाणे है को नी। नी। एन पसे तो कोई बात रा होंदा लागे नी। अरे। जको भी कईं है जको इलाज करणो वे, हवे। तो बो इलाज हेंगों हूँ पहला करो। हवे। तो पन्नालाल कुमत आई बो सों रे मोई। हवे। और कुमत आवे जणो काम हमो करणो वे तो ई ऊंधो करावे। अरे। तो बे रात दिन उण दासी बणावड़ी उणने जको जने पेट रे मो बच्चो मोटो वे उणी सेवा तो घणी करे। हवे। पण उणने कहूँ कीनो है। अरे। उणने मो घात करणी। हवे। उणने बच्चे ने जको खत्म करणो मोए। अरे। पण भगवान रा माथे हाथ वे तो बाल ही बांको नी कर सके। हवे। तो जिण टेम बच्चो पैदा होणी टेम हुई। अरे। उण समय रे मो उण आंखियों रे आधी पट्टी बांध दी। हवे। कि भाई आखणी देखणो नी सहीजे। हवे। तो उणने एक कंवर होयो। अरे। लड़को होयो। हवे। लड़को होयो जणो हैंग रियो बळे बे सही से। अरे। मइयो। हवे। तो बे कहूँ एक मिनी रो बिचियो लायो। अरे। और मिनी रो बिचियो लान उण राणी रे भेळो होणा दियो। हवे। एन उण लड़के ने कहूँ कीनो, एक लाई लकड़ी री पेटी। हवे। उण पेटी रे में होणा। अरे। एन उण नदी रे मो हरा दियो। हरा दियो। हवे। हमें नदी रे मो बो गुड़कती गुड़कती पेटी जावे, पण पेटी एड़ी। हवे। उणे मो सोंटी पाणी बड़े को नी। नी। तो पन्नालाल 12 कोस, 24 कोस री भोंर में वा पेटी गी। अरे। एन जलमतो ही लड़को वे तो उणने 3 दिन तक हौसले नी घालियो वे नी। हवे। तो ही उणने भूख नी लगे। अरे। तो एक महात्मा कोई उठे माळा फेरे। हवे। महात्मा उण पेटी ने आवती देखी। अरे। एन उण पेटी ने काढ़ी बारे। हवे। बारे परी काढ़ ने पेटी रे मो जोयो एक बच्चो। अरे। महात्मा देख्यो रे, ओ बच्चो कठूं आयो, अण फूल वे जड़े अण बच्चे ने मोटो कीकर करो। हवे। पण खैर पन्नालाल, महात्मा रे कहूँ आश्रम रे मो एक गा। अरे। और गा खूब दूध दे। हवे। तो महात्मा कह्यो है, भगवान मने दियो है तो मैं इने मोटो ही करूँ। कर सकूँ। हवे। तो महात्मा उण गा रो दूध दुए। अरे। दूध दूध उण लड़के ने पावे। हवे। तो बीजा तो लड़का तिल बधे नो जव बधे। हवे। वो लड़को उठे मोटो होणो चालू कियो। अरे। तो अड़नू है जको उण सही राणियों राजा कने हमासार भेज्यो। हवे। राजा ने कह्यो, राजा थोरी जकी या दासी है नी। अरे। अण दासी रे तो पेट हूँ आप तो जाण्या वो ही बच्चो। हवे। पण अण तो दियो एक मिनी रे बच्चे ने जन्म। अरे। और आ थोरे जको रावळे में रह जेड़ी दासी है को नी। नी। हमें बोरे कहूँ उणने रावळे में बारे कढावणी। हवे। के राज दरबार हूँ अगर बारे परी काढे। अरे। तो आपे हैंग सुकूं रो। हवे। एन अपने तो कोई तरह री अड़सल है को नी। नी। महात्मा कहे नी, मनक आपरे दुखूं दुखी नी है। अरे। इता पाड़ोही रे हुकूं दुखी है। हवे। तो बे राणियों हैंग रियो बळती, बे बिजोड़ी हैंग राणियों। अरे। तो भगवान होमे जोवे जणो तो एड़ो जोवे सा। अरे। 2 साल होया, उणे पेट रे में भळे ही बच्चो मोटो वे। हवे। उण राजा ने ठा पड़्यो, राजा ने बात करी। हवे। और राजा उण सही राणियों ने बात करी, कह्यो, भाई ख्याल राखजो, पहल के तो कौटा मिनी रो बिचियो होयो। अरे। एन खैर कोई वदळा वेर एन कोई हुगियो वेला। हवे। एन उण बात रो तो कोई होश करणो को नी। एन अपणे तो सहीजे औलाद। अरे। तो भळे हो जाई। हवे। एन हमके होई जणो आपे थे है जको ने करजो मोटी। हवे। तो पन्नालाल जिण टेम है जको 9 महीना पूरा होया, उणने बच्चो होणी टेम हुई। अरे। उण समय रे मो सही है जको राणियों कहूँ कीनो, उणने मुंडे रे आडो आंख्यों रो आडो, पूरो सहरे रो आडो पट्टो बांध दियो। हवे। उणने हुई लड़की। अरे। पहला तो यो लड़को। हवे। वो हरा दियो और महात्मा कने मोटो वे। अरे। और 3 सालों पसे हुई लड़की। लड़की। हवे। तो बा लड़की जलमी, मन में विचार देखियो रे, इणने ही मो पैक कराओ। हवे। पैक करा, इणने ही बहीर कर दो। अरे। तो बे उण लड़की ने तो पैक कर दी पेटी रे मो लकड़ी री। हवे। और उण नदी रे मो जान होले होले हरा दी। ठीक। नदी ने कह्यो, भाई, आ है लड़की। हवे। मारणी वे तो थू मार दीजी, राखणी वे तो थू राख दीजी। हवे। एन आ अबे हूंपी है तो मैं थाने। हवे। तो उण लड़की ने जको उण पेटी ने हरा दी, पेटी डगती डगती गी, डगती गी, डगती गी जान महात्मा उठे माळा फेरे न खोली यो, आंख्यों खोली। हवे। के बा पेटी आवती देखी। अरे। महात्मा जान उण पेटी ने बारे काढ़ी, बारे काढ़ बा पेटी खोली। हवे। एन उण पेटी रे मो एक कन्या। हवे। महात्मा विचार देख्यो, अरे भगवान, आ हाव जीवती कन्या। हवे। अने कीकर मोटी करो, धकले जको लड़के ने नीठा मोटो कियो है। हवे। हमें वो थोड़ो थोड़ो हमजण ढूको है। अने जको कन्या ने मोटी कीकर करो। अरे। और कन्या रो तो पाप है, इतो मोटो तो पाप किणो ही है को नी। और के अरे। चौथो अनरथ है जुग माई। हवे। और कन्या वेस नर खावे। खावे। बूढ़ा होयो पसे बोंदे सेवरो, लोग हसावे, एन सोवरा भेगो आव। हवे। भगवान हूँ प्रार्थना करे है नी। अरे। हे सोवरा प्रभु, हे ईश्वर, हे परमात्मा, हे उपावण खोपावण वाला, तू भेगो आव के। अरे। तो अठी हूँ है जको रावळे रे मो खबर पहुंचाई है। हवे। के आपरी राणी रे तो पहले के तो होयो बिल्ली रो बच्चो। हवे। एन हमके होयो पिल्लो। अरे। पिल्लो किणने के? कुत्ते रे बच्चे ने। हवे। के हमके तो कुत्ते रे कुकरिये ने जन्म दियो है। हवे। और बेचारी राणी बा तो हूती है, उणने आंख्यों आडो पट्टो बंधोड़ो। अरे। एन उण राणी ने कह्यो, थारे तो कुकरियो जन्मियो। हवे। बा मन में विचार देखे, अरे भगवान, ओ कीकर होयो है? हवे। मारी आंख्यों बांध देन पसे के कुकरी होयो है। अरे। पण हमें करो कईं, जे ईश्वर करी जो होई सा। हवे। बा एकर तो मिनी रे बच्चों ने जन्म दे और एकर दे कुतियों रे बच्चों ने जन्म। अरे। एड़ी तो राणी आपणे रावळे में सहीजे को नी। नी। तो वो सही राणी है जको राजा ने हिकान उण राणी ने कऊं कीनो, उठूं है जको देवटो दिरा दियो, बारे काढ़ दी। हवे। तो मंत्री कोई हकरो मिनख हो, उण राजा ने कह्यो, राजा, हवे। इने गांव हूँ बारे मत काढ़ो। अरे। और आ थोरे सारो है, बीजो तो इने कोई सारो है नी। अरे। आप यूं करो, आपरी नगरी री मुई रहण दो। हवे। एन आपरे रावळे में बैठी है, इतना दिन आ दासी रे रूप में बैठी है, तो भले ही आ बैठी रही। हवे। एन थोरी राणियों तो है जकी है। अरे। एन आ थोरे कोई तरह रो अड़सल करे नी। अरे वे। एन आ है जको आप रावळे में बोली बोली बैठी रही। हवे। तो राजा ने दिया ई मन में विचार देख्यो रे, वो मंत्री सही के। हवे सा। आपे इणने हाथे फेरो खादो है। अरे। एन आज आपे इणने दुख दो, देवटो दो, तो इणने बुढ़ियारी रे हाथे कऊं बीती। हवे। तो आपों ने पसे भगवान ही क्षमा करे है को नी। नी। आपे इयो करो, अने जको दासी रूप में रहती, सो रहती। हवे। आपणे से राणियों तो है। अरे। इन्ने तो एकर मीना वे ने एकर वे कुत्ता। हवे। एन आपे जको सौ माथी निर्भर रहो। अरे। तो राजा ही उण राणी ने कऊं अमान्यतन कर दी। हवे। पहला तो राजा उणने जाणता, उणने राजा है जको हर समय कोई भी चीज वो बांटता, उण सौ देता तो हाथ भी नी देता। हवे। उण समय में राजा ही नाराज हो गया सा। अरे। तो अड़ने कऊं बे लड़को अन लड़की दोई वे मोटा। हवे। एन आप जाणो 17 17 18 18 साल रा, लड़की हुई 18 साल री, लड़को हुयो 21 साल। अरे। माल मोटियार हो गया। बे महात्मा उण लड़के न लड़की ने मोटा किया है, आपरा पेट रा। हवे। माँ आपरा पेट रा फर्जंद ने कीकर मोटा करे। हवे। ज्यों उणे जको संत महात्मा उण बेटे ने बेटी ने मोटा किया। अरे। आ जको माँ बाप रो प्यार मिले वो पूरो ही प्यार दियो। हवे। बोने जिंदगी री मो कदी माँ री बाप री याद आवण दी को नी। नी। तो अठियूं पन्नालाल एक समय कोई महात्मा तो फेरिया माळा। अरे। बहता बहता कोई है जको संत महात्मा आया। हवे। और आन उण कुटिया रे मो बारले पाए बैठा। हवे। कह्यो भाई कोई भिक्षा दो। अरे। जद उण लड़की ले भिक्षा न महात्मा ने, उणने कहूँ है संतों हूँ प्रेम हो। हवे। कह्यो भाई भगवान रे भगतों हूँ प्रेम राखे तो भगवान उण माथे राजी रहे, खुश रहे। तो उणने वो भगवान हूँ प्रेम। संत महात्मा कोई आन कह्यो भाई बिटिया, ओ है जको बाग किणो है? हवे। तो बा गुरु महाराज जके मोटा किया उणने पिता मानती। अरे। और कह्यो ओ तो बाग म्होरो ही है। हवे। तो अण बाग रे मो तीन है कमी। अरे। पहली कमी तो है इणे मो एक तालाब नी है। हवे। बीजी कमी है इण तालाब रे मो बतको नी है। हवे। घोड़ो नी है अठे। हवे। ए तीन कमियों पूरी करो तो है जको थोरे बाग आश्रम हो फाबे। अरे। ई तो आश्रम फाबे को नी। नी। तो उणे जको उण बिटिया बात हुणी है। हवे। और संत महात्मा ये तो के गया। हवे। संत महात्मा एड्रेस दियो भाई, घोड़ो फलाणे फलाणे है जको नगरी हूँ बारले पाए इता कोस माथे उण दिशा ने जाओ जणे मिल जाई। हवे। और पसे जको मारे कने आन जाजो, मैं आपने कहूँ ज्यों घोड़ो लेन आजो। हवे। तो उठूं है जको संत महात्मा तो गया रा, बा लड़की मोली मोली बैठी। हवे। भाई आयो अन भाई पूछ्यो, अरे आज बहना थू आज मोली मोली क्यों बैठी? अरे। उण बहन ने जको भाई ने कह्यो, भाई मैं मोली तो बैठी ही हूँ। हवे। अठे कोई महात्मा आया। अरे। महात्मा आया कि भाई आपरे अण आश्रम में तीन बात री कमी है। हवे। एक तो तालाब नी है। अरे। तालाब रे मो बतको नी है। हवे। और एक है जको थोरे अठे घोड़ो होणो चाहिए। अरे। हमें फलाणी फलाणी दिश रे मो जावणो। हवे। इतरा कोस माथे जावणो, इतरा कोस माथे जान जीवणी साइजे जको टलणो। अरे। उठे महात्मा माळा फेरे। हवे। एन महात्मा ने जान पूछो, जन महात्मा जको एड्रेस दे है नी। हवे। उण एड्रेस माथे जान आप है जको ए वस्तु ला सको। हवे। तो पन्नालाल भाई उठूं रवाने होयो। अरे। जठे बेन एड्रेस दियो नी। हवे। सीधो दर मंजलो दर कोसो, दर मंजलो दर कोसो करतो करतो उठे पहुंच गयो। हवे। उठे पहुंच्यो और महात्मा रे पगे पड़्यो और महात्मा ने कह्यो, महात्मा, मारे सहीजे घोड़ो और बीजो सहीजे पाणी। अरे। और पाणी रे हाथे हाथे पाणी रे मो पाणी रा जीवड़ा सहीजे, बतको है। अरे। और एड़ा कोई पंछी वे तो केड़ा फूटरा लागे, उण माथे पाणी पीवण ने उतरता वे। हवे। और समय समय माथे टेंटाड़ करता वे, बोलता वे तो बहुत ही बढ़िया लागे सा। अरे। तो महात्मा कह्यो, आप है जो तीन ही वस्तु अरे। एक ही बार में ला सको। हवे। पण ओ समुद्र रे माथे वेन लाणो पड़ी। हवे। उण समुद्र हूँ पार होते। अरे। लारे कोई हाको करे तो पासल नी फोड़नी। हवे। अगर थे पासल फोरो। अरे। तो घोड़ो न थारो शरीर हमें पूरा ही पत्थर हो जावे। हवे। तो उणे जको मन में विचार देख्यो, आपे एड़ो क्यों करो? अरे। आपे जको पासल फोरो ही कोनी। हवे। आपे सीधा बुआ हो। हवे। तो वो उठे गयो, पाणी लियो। अरे। पाणी तूंबी रे मो लेन छोटा छोटा बतको रा बसिया है, दो एक मो नोकिया न बाकी उण पाणी रे मो एड़ा कोई पाणी रा जीवड़ा जका नोकिया। हवे। एन वो घोड़ो उठे ऊबो जको खोलन कीनो हंज। हवे। हंज कीनो न घोड़ो को पन्नालाल आकाशों में उड़े। अरे। उण लगाम खोसी है। हवे। लगाम खोसती घोड़ो तो ऊपर उड़ियो। घोड़ो उड़न रवाने होयो। हवे। एन समुद्र पार करन ढूका उण टेम आय होय हाको होयो लारे। अरे। हाको होयो न उणे जको जड़ देतो नी पासल फोरी। फोरी। पासल फोरी जणा उठे ही बो है जको पत्थर होई गयो। हवे। बा कने कोई है जको उण पाणी रे हाथे कोई एक सीढ़ी आई। अरे। और बा सीढ़ी जादूगरी। हवे। और उण सीढ़ी जादूगरी ही नी। हवे। तो बा सीढ़ी है जको उणो कायदो हो कि बा सीढ़ी रो जादू हाले, पासल फोर दे ने वो आदमी ले जावे जको। हवे। तो उणो जादू हाले और वो पत्थर वे जावे। हवे। पासल नी फोरे तो सीढ़ी हाले भेळी। हवे। और मन जोणे जको काम बा सीढ़ी करा दे। हवे। तो वो उगियो पत्थर। अठीनूं बा एक दिन अडी की, दो दिन अडी की, भाई तो पासो आयो को नी। उणे जको पिताजी ने कह्यो, महात्मा ने कह्यो, मैं जको जाऊं मारे भाई रे लारे। हवे। भाई मारो आयो क्यों नी? अरे। तो बा उणे जको मर्दों नी वेश किया है। हवे। आपरा स्त्री रा कपड़ा तो त्याग दिया, पुरुष रा कपड़ा पहरिया। अरे। पुरुष रा कपड़ा पैर उठे जको रवाने होई घोड़े असवार। हवे। रवाने होन जठे महात्मा रे एड्रेस तो दियोड़ो। अरे। उण एड्रेस माथे जान घोड़ो बांध दियो। हवे। महात्मा ने कह्यो, मारे जको सहीजे घोड़ो। अरे। और आप है जको दो घोड़ो। हवे। मारे जको उण आश्रम रे में छोड़नो है। अरे। एन हाथे सहीजे बतको। हवे। और सिड़िया। अरे। एन भेळो सहीजे मारे जळ। अरे। तो महात्मा कह्यो, बेटा, थूं है जको अठूं पासी जा परी। हवे। पहला आयो थारो भाई, अजे तो घोड़े हमेत पत्थर बणोड़ो उण समुद्र रे मों है। एन हमें आई है थूं। हवे। तो मारो मन कहे तो थूं जा परी बोली बोली पासी। हवे। तो बा लड़की कह्यो, मैं पासी तो नी जाऊं, मैं जको ए चीजों लेन जाऊं। अरे। तो बा माडे गई। हवे। माडे गई जणो बुण जळ लियो तूंबी रे मों। हवे। तूंबी रे मों बा है जको जादू वाली सड़की भी लीनी। हवे। एन एक दो एक बतख रा बसिया छोटा छोटा मों हो गया। अरे। नाखन घोड़े रे माथे असवार हो रवाने होन ढूकी। हवे। मन में विचार देखियो रे कोठा केड़ी आवाजों आई। अरे। उण कान रे मों जोरदार डूजा दे दिया मोटा भारी। हवे। जिणूं कहूं है, बारली बात बिल्कुल नी हुणीजे। अरे। और बोली बोली है जको रवाने हुई उठूं। हवे। रवाने हुई जणो जिण टाइम समुद्र माथे होन रवाने होन ढूकी, भाई ने जको उठे पत्थर होड़ो देखियो। हवे। उठे नीसी उतरन सिड़िया ने कह्यो, मारे भाई ने तू जिंदो कर। हवे। और भाई बगैर तो मैं संसार में एक पल ही नी जी सकूं। जी सकूं। हवे। तो बा सिड़िया आई जकी कहूं है जादूगारी। अरे। उण सिड़िया उणे भाई ने जको जीवतो कियो। अरे। घोड़े हमेत। हवे। घोड़ो लावणो तो एक और दो लेन आया। अरे। और उण भाई कह्यो, रे बहन, थूं अठे? हवे। तो के मैं तो अब आप आया कोनी, मैं आपने लेवण वास्ते आई हूँ। अरे। उण कह्यो, रे मने तो नींद एड़ी आई। हवे। तो के नींद एड़ी कहूं आई, मने तो लागे बहुत ही बुरी नींद आई, एड़ी नींद में कदी नी सोवणो। अरे। तो खैर कईं नी, उणे ठाईजो। हवे। तो बेन अन भाई घोड़ा ले उठे गया है। हवे। आश्रम रे कने एक छोटो सो कुंडियो बणायो। अरे। उण कुंडिये रे मों बो तूंबी आलो पाणी नायो है। हवे। उणे मों कई है जको पाणी रा जीवड़ा छोड़िया है। अरे। और उठे जको बो तालाब पाड़े खोटायो, तालाब रे मों तो पाणी खूटे को नी। नी। तो उठे जको दूर दराज में बा जादू सिड़िया ही आवे जकां रो मान सम्मान करे, भोजन मुंडे रे मांगिया मिले। हवे। और उण सिड़ी रे तो खाली आदेश देणो पड़े। हवे। तो नेड़ी नेड़ी फेर में अरे। जिती भौं में मिनख रहता हा नी, हवे। उती भौं में पूरी है जको हुणवाई पहुंच गई। हवे। के फलोणे फलोणे है जको नगरी रे मों एक महात्मा माला फेरे, उण महात्मा रे एक है जको लड़को ने लड़की। अरे। एन उठे जको कोई बात री कमी नी है, देखने लायक चीज है। हवे। हमें जड़े तक अरे। 20 सालों रे मोई उण राजा रे औलाद जको से राणी और एक रे पेट हुई नी हुई। हवे। क्योंकि भगवान डाली वाली नी, भगवान तो है जको विश्वास राखे उणने भेळा है। अरे। और महात्मा कह्यो भी है, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। हवे। पुरी द्वारका मैं नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। कैलाश में। वसन हमारा सस कर मोनो, मैं बसता कैलाश में। विश्वास में। हवे। भगवान तो विश्वास वे उठे ही भगवान है। अरे। और जण अंतर आत्मा में जणे विश्वास नी है, हवे। तो उठे भगवान रो वास वे को नी। नी। तो पन्नालाल उठे बोई राजा। अरे। जको वोरो बाप हो। हवे। असली बाप हो, वे तो महात्मा तो मोटा करिया ने महात्मा ही माईत हा सा। हवे। पण जको असली बाप हो, जको उठे आयो। हवे। और हाली बालदियों रे साथे आया ने कह्यो, रे एड़ा केड़ा राजा है अठे? अरे। उठे कोई राजा नी। हवे। और महात्मा ने कह्यो, महात्मा आप तो सन्यासी हो ने पुत्र कठूं आया? अरे। तो उण सन्यासी ने बात रो ठा पड़्यो। अरे। के है तो अरे वो बाप। हवे। पण एकदम ठा नी पड़ण देणो अरे बाप है। अरे। तो वोने कह्यो भई थोरे होए पिताजी। हवे। थोरे मो एड़े एड़ा हवाल होया। अरे। एन थे बहन न भाई। हवे। मने तो मिलिया हो अणे जको नदी रे मो, मैं तो कीना आपने मोटा। अरे। थोरो असली पिता है जको तो है ओ। हवे। पण अण पिता रो है जको पतो कीकर लगाऊं? अरे। पिता आप खुद कह दे के वाकई में म्हारा है। हाँ। जदे है जको थे पिता मान सको, ई तो पिता मान नी सको। हवे। तो महात्मा कह्यो है जको इयो करो, एक थाली लाओ, थाली रे मो भोजन घालो। हवे। भोजन परो घाल, भोजन रे मो चार मोहर घाल दो। अरे। उणने बाद रे मो जवाब देऊं मैं खुद। हवे। कण कह्यो? महात्मा कह्यो। हवे। थाली रे मो भोजन परुस्यो है, खीचड़ी बणाई राजा वास्ते। अरे। उण खीचड़ी रे मो तीन मोहरों घाली। हवे। मोहरों परी घाल बा खीचड़ी है जको धके दे दी। के राजा, आप खीचड़ी जीमो। हवे। राजा बा खीचड़ी जीमे। अरे। और जीमता जीमता मन में विचार देख्यो, अरे केड़ी है जको फूटरी आ खीचड़ी है। हवे। पण देखो फोरते फोरते उण खीचड़ी रे मो तो तीन मोहरों लादी। हवे। विचार देख्यो, रे खीचड़ी रे मो मोहरों। हवे। तो महात्मा के खीचड़ी रे मोहरों तो आ जावे। अरे। तो के रे खीचड़ी रे मो मोहरों आवे कीकर? हवे। अरे के राजा, खीचड़ी रे मो मोहरों को आवे नी। अरे। रोणियो रे। हवे। रोणियो रे कुत्तो रा बसिया ने मीनो रा बसिया परा जलमे। हवे। तो खीचड़ी रे मो है जको मोहरों क्यों नी आवे? हवे। राजा रे कोनों रा ढकण खुलिया। अरे। राजा ने 20 वर पहला री बात याद आई। हवे। कह्यो रे ओपो रे रोणी रे जको पेट हूँ जलमिया कुतिया ने मिनिया तो। हवे। बात कीकर के? अरे। महात्मा ने कह्यो, महात्मा आप कहूँ कहवणो चाहो? कहवणो ओ चाहूँ मैं आपने। अरे। जकी रोणी रे जको पहलो जलमियो है ओ बेटो। हवे। बेटे ने तो हरायो नदी रे मोन, रोणी रे भेळो होणी मिनी रे बसिये ने। हवे। दूसरी बार। अरे। रोणी रे भेळो तो है जको होणी होण कुत्ते रे बसिये ने जलमी लड़की। हवे। तो बे सही रोणियों ने हाथे विश्वासघात कियो। हवे। आप हो एक राजा। अरे। एक राजा होणे रे नाते आप है जको नगरी रो न्याय नी करियो। अरे। और अण रोणी रे हाथे आप न्याय नी कीनो। हवे। आप भोग विलास में व्यस्त हो। अरे। आपने संसारिक जीवन बोरे हाथे जीणो बहुत बढ़िया लागे। हवे। और अण रोणी रे हाथे संसारिक जीवन जीणो थोने बढ़िया नी लागे। हवे। जदे अण रोणी ने आप देश निकालो देवण री कोशिश करो। अरे। और अणे जको छोटा छोटा बाला फूल री पोंखड़ी वे जड़ा। हवे। अने जको मैं मोटा दोरा घणा। ठीक है। तो राजा बो बच्चों ने देखने जको बड़ो खुश होयो। अरे। और कह्यो, हे गुरु महाराज, आप तो हो गुरु, मैं हूँ आपरो चेलो। चेलो। हवे। और अण बात रो मैं तुरंत न्याय करूं। अरे। इतरा दिन तो अण बात रो मने ठा हो को नी। नी। तो राजा गया घरे। अरे। और सही राणियां ने उठूं महलूं काढ़ी है बारे। हवे। कह्यो, थे है जको मारे घर रे मोय नी रहणी चाहिजो। अरे। थे है जको बहुत बड़ो विश्वासघात कर दियो। हवे। मोटी राणी हाथे। अरे। जलमियो लड़को न थे है जको हाथे मिनी रो बच्चियो होण दियो। हवे। जलमी थे है जको राणी रे हाथे बहुत विश्वासघात कियो। हवे। तो राजा हाथ जोड़न राणी रे हाथे मांगी माफी। अरे। के हे राणी, हवे। मारे मो अगर कोई भूल हुई वे तो मने तो करावणो पड़ी आपने माफ। हवे। एन मैं जिंदगी री मुई एड़ो काम करूं को नी। तो बो सही राणियों ने हवे। एन महलूं बारे काढ़ी। अरे। और बे जको सही राणियों उठे रोवे ही। हवे। जणो ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, बे सही राणियों ही राजा री। अरे। बे इण कारणूं बे कूके ही। हवे। के रे भगवान मारे मो केड़ी करी। अरे। लेकिन बोरे मो भगवान नी करी, बोरे मो तो खुद ही बोए करी। हवे। बोरे मो खुद ही खुद ही बोए करी, बोरे मो भगवान कहीं नी करी। हवे। बोए आपरी बहन रे हाथे। अरे। और इयो ही बहन वे नी होय हागे राजा री राणी, तो उण राणी रे हाथे विश्वासघात नी करणो। अरे। तो एक विश्वासघात कियो जद ए जको ए सजा भुगतणी पड़े। हवे। तो नाई जी ने कह्यो, नाई जी आपने बात बढ़िया लागी वे, बात ये लागी वे तो होकारो देणो। हवे। और नी तो मने होकारो देणो है को नी। तो अपने दोस्तों निवेदन है, आ बात अठे जे जको पूरी वे। गंगा जी रे रस्ते री आप मेहमानों रे हमें 10 भाग है जको पूरा सुना दिया। तो उम्मीद करूं आपने इण चैनल रा प्रत्येक वीडियो बढ़िया लागा वेला। अगर बढ़िया लागा वे तो चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और अपने दोस्तों रे आगे शेयर करो। तो तो सुबह री समय में ब्राह्मण देवता और नाई जी गंगा जी पहुंच जावे। गंगा जी पहुंच न उठे करे हिनोन, एन आप करे दान पुण्य, एन पसे जको बे उठे तो काम में लागोड़ा है। आ बात अठे वे जको पूरी, एन पासा मिलांला एक अगले वीडियो रे मों अगले दिन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।